रे, आज तो मैं इतनी सुथरी लागू हूँ, वे आवेंगे ना, कती बावले हो जावेंगे, कहेंगे कितनी सुथरी लागे है। सो मैं तैयार हो ली, इब देखूँ कितनी देर में आवेंगे। बेरा ना कित रह गए। आगे जी, कड़े रह गए थे? कड़े रह गए थे जी? अरे वो खेत में गया था, तो मैं काम आ गया। पर मैं बता तुम्हें। के बताऊं? आज इतनी सुथरी क्यूकर लागे सै तुम्हें? हाय, के बोले? आज इतनी सुथरी और तू? के बात, आज मैं इतनी सुथरी लागू हूँ आपने? हाय मेरी रखड़ो, आज तो इतनी सुथरी क्यूकर लागे है? मैंने सोची आज मैं थोड़ी सज धज जाऊँ, तैयार हो जाऊँ। अच्छा, आज घर ते बाहर ते ना कड्डी? इब सोचू थी, पानी भरण जाऊंगी सज धज के, नीर भर। टोक लाग जाएगी लाडो तेरे। मैं ना घर ते बाहर मत जाइए, मैं ले आऊंगा ते पानी ते भर के। तू घर ते बाहर मत चली जाइए बस। क्यों, बाहर क्यों ना जाऊं जी? टोक लाग जाएगी तेरे, इतनी सुथरी दिखण लाग रही, नजर ना लाग जा। जी भैया जी, तो फिर मैं इतनी सुथरी लाग रही है, आपने तो मेरे खातर तोहफा ना लाया। तोहफा? पहले, उससे पहले एक शायरी सुनाऊंगा तने मैं। हाय। मेरे मन में एक शायरी आती तेरे। के बात, आपने तो मेरे खातर शायरी भी लिख दी, सुना भी तो जी। तू जींस मत पहरा कर, तू जच्चे सूट सलवार में, सच कहूँ सूं आज, सच कहूँ सूं, झूठ कोनी बोलूं मंगलवार ने। हे, के बात, इतनी सुथरी लागू मैं आपने? तू तो इतनी सुथरी, एक तू होता है जिने मेरी जिंदगी में आके इतनी सारी खुशियां ला दी, तू होता है वा। के बात पिया जी, आज घणा प्यार आ रहा मेरे पे। मेरा जन्मदिन भी कोना कि मेरा जन्मदिन हो, आपने मेरे पे प्यार आ रहा हो। जन्मदिन? के बात है, आपने के चाहिए, के बनवाना है? मन्ने कुछ गड़बड़ लाग रही, मन्ने नू लाग रहा आज आपने या ते कहीं जाना होगा, घूमण जाओगे, या इस मारे मेरे ते तारीफ करो हो जिसते आपने मैं जान दूं, और या फिर आपने कुछ बढ़िया खाने का जी होगा। ना, कुछ खान का तो जी कोनी आज। फिर आपने कदी अपने दोस्तां गैल जाना होगा, मैं समझ गई, आपने अपने दोस्तां गैल जाना होगा। पिछली बार भी मेरे ते झूठ बोल के मनाली चले गए। पहले यो तो देख ले, तेरे खातर कितने सोहने। हे राम, मेरे खातर तुम बाले लाए। और के? कितने सुथरे हैं यो। वाओ। के है, इब तू मेरे ते नू बता दे, तने के चाहिए है? मन्ने तो कुछ ना चाहिए। कुछ तो चाहिए तने, मन्ने सब बेरा है तेरी बातां का। पर कुछ ना चाहिए, बस एक बात चाहिए। के बात सै? तू ना तना कब लाडो? बता ते। पहले हाँ कह दिए वो बात की। इब इतनी अच्छी शायरी सुना दी तने मेरे ते, मेरे खातर बाले ले आया, इब बता भी दे के चाहिए तने। रात ने पीण जाना सै। मैं ना, तेरा हर बार का नू है। मैं भी तो कहूँ, इतना मक्खन क्यों लावे है? तेरे मुंह ते फूल क्यों झड़े हैं? दारू पीण खातर जावेगा, ई मारे तू मेरे ते प्यार जतावे है, ई मारे मैं तने सुथरी लाग रही थी। मैं सोची, आज तो मैं घणी सुथरी तैयार हुई हूँ, इस खातर तने मैं सुथरी लाग रही हूँ। बात या भी है। अच्छा। तू लागे भी सुथरी है, पर आज मेरे यार कहे, आज आ जाइए भाई। रोज मैं नखरे करके जाऊं सूं और फिर मैं मुंह बना के, जड़े तू नाराज हो जा है, उड़े वे नाराज हो जा है। तो आज मैं पहले ते बूझ लूं टाइम। तो आपने दारू क्यों पीनी है? दारू पीण ते ना शरीर खराब हो जावे है, फिर आपने कुछ हो जाओगा तो मेरा के होवेगा? इब आप मेरे ते नू कहो थे कि बाहर मत ना जाओ, टोक लाग जाओगी। इब आप बाहर दारू पियोगे तो आप बीमार ना हो जाओगे, और फिर मेरा कौन ध्यान रखेगा? इब ते आप मेरा ध्यान रखो हो। अच्छा, मैं पहले पानी भर के ले आऊं। आप पानी भरने जाओ? हाँ। के बात, चलिए आप पानी भरना है, चले जाना दोस्तां गैल, लेकिन थोड़ी पीना, घणी मत ना पीना। हाँ, एक पैग बस। एक पैग में तो तेरा कुछ ना होता, एक बोतल तेरी एक पैग होवे, मन्ने सब बेरा है। चल जा, कर दिया तने माफ। ठीक है। आधा गले तो लाग जा एक बे। गले तो लाग के जाऊंगा मेरी लाडो। ओए मेरी लाडो रे। जा पानी भर ला। हम आते वक्त मेरे खातर जलेबी ले आओगा? जलेबी भी ले आऊंगा, रसगुल्ले भी ले आऊंगा और तेरे खातर तेरे फेवरेट चॉकलेट ले आऊंगा 50। ओहे राम, मेरे खातर चॉकलेट लावेगा, के बात। जा, पी लिए दारू, पर कम पिए। हमारे चैनल को सब्सक्राइब करना, लाइक करना, कमेंट करना मत भूलना। और हम लोगों को दारू नहीं पीनी चाहिए, ना बीड़ी पीनी चाहिए। और हमेशा याद रखना, दारू और बीड़ी पीने से कैंसर हो सकता है। दारू और बीड़ी जानलेवा बीमारी है। तो प्लीज़।